नमस्कार। आसंतु आज शुणिबा मिलन मिश्रंकर किछि कविता। आवृत्ति रे मु निरुपमा। माघ को मागिना मेघ राति सीना, मागे मो महक मुठे। माघ को मागिना मेघ राति सीना, मागे मो महक मुठे। मेघ हेई जेणु तमे झरिले मु महके तुमरी ओठे। ए जाई केवल तमे कहुथिल, ए जाई केवल तमे कहुथिल, बसी शुणुथिली मोहि। एबे जदि किंतु मुह खोलिबी मु, तमे हब काली जाई। फगुण को मित करिबा दिनु त तमे पालटिच फूल। फगुण को मित करिबा दिनु त तमे पालटिच फूल। मधुप हुए कि मधुमास किंतु नुहई मुतु मतुल। कଅଁଳ ଖରାର ଝୋଟି ଆଙ୍କିତି ତମେ ହୁଅ କାର୍ତ୍ତିକ। ସେ ଝୋଟିରେ ଯେବେ ତମ ମୁହଁ ଦିଶେ, ମୁଁ ପାଲଟେ କୋଣାର୍କ। ତମେ କାଠ ଯୋଡ଼ି କାହାଣୀ ହେଲେ ମୁଁ ଜହ୍ନ ରାତିର ମାୟା। ତମେ କାଠ ଯୋଡ଼ି କାହାଣୀ ହେଲେ ମୁଁ ଜହ୍ନ ରାତିର ମାୟା। ଯେଉଁଠି ମୁଁ ହୁଏ ବାଟ ବଣା ତମେ, ସେଇଠି ହୁଅ ମୋ ଜାୟା। तमे सिना लेख मो पाई गप, मु तम पाई गाए गीत। तमे सिना लेख मो पाई गप, मु तम पाई गाए गीत। गप सरिले मु सपनटे तमे, गीतरे शेषरे मित। जेउठी केही भी नथिबे सेठी थिबा तमे आउ मु। तमे साजिथिब खुशीर खरा, मु भल पाइबार लु। राई हेले तमे मन को मन, मु कान्ह हुए मने मने। राई हेले तमे मन को मन, मु कान्ह हुए मने मने। बंसी मो हुए बावला तुमको न देखी वृंदावने। तमे काठ जोड़ी कहानी कुह, मु जोछनार गीत गाए। साखी हुए सेई नई बालिजार, स्मृति रे विभोर नुहे। साखी हुए सेई नई बालिजार, स्मृति रे विभोर दुहे। दूर रे थिले भी दूरे जाइनी, तमठु दिनक पाई। राई परी तम रागिणी जेबेठु मन को जाइछि छुई। राति पाहु पाहु तमे सपन, मु संज नौ नौ स्मृति। साराटा सकाळ तम खुशी बुणे, सारा दिन मोर प्रीति। इति कथा नुहे स्मृति कथाटे, मु तम प्रीति फूल बने। मु तेणु तमर मने नथिले भी तमे थाओ मोर मने। सात दरिया कि सात मेघ नुहे, सतरे तमे मो सीता। नहेले भी तम नयनाभिराम, मुझे तम प्रेम गाथा। बेदना तमर वर्षा हुए मो भावना भोदुअ राति। भिजी भिजी तमे जेउ गीत गाओ, मु हुए ता परिणति। भिजी भिजी तुमे जेउ गीत गाओ, मु हुए ता परिणति। ना देइनी मु निद को तुमर नीरजा की नंदिका। राति सारा जेणु मु सपने, तमे सपने मो मल्लिका। चित्र तो हेले चरित भी हेले भी चित्र लेखा। एबे जदि हुए चांद मु तुमे, हेब कि मो चंद्रिका। गप्पी बसिले मु गोपा हुओ तमे, सरिलारु सतरूपा। गप सारा तमे जल चंचल, सते अबा अंशुपा। तम स्मृति रे मु साधव हुए कि सपन रे सुना पुआ। तम कथा परा कही बसिले मु, तमे हुओ टोपे लुह। दिन रातिर मु तफात बुझिनी। दिन रातिर मु तफात बुझिनी, गपुथिले तुम सह। तमे मने हुए गपुड़ी नई, मु तमरी अफेरा सुअ। मग्न मेघ मु तम पाई, तमे मधु लग्न मो पाई। मेघ हेई जेबे छुई मु तुमको, तमे हुओ मानमयी।
ଅସରା ଲୁହରେ ଆଖି ତମ ଓଦା, ଭାବରେ ଭିଜା ମୋ ମନ। ଲୁହ ହେଲେ ତମ ଗୋପ ନଗରୀ ମୋ, ଭାବତ ବୃନ୍ଦାବନ। ଜହ୍ନ ହେବାକୁ ମନ କରିନି ମୁଁ, ଘନ ଅନ୍ଧାରେ ଥାଇ। ଜାଣିଛି ମୁଁ ଏଇ ଅନ୍ଧାର ଆମ ସ୍ୱପ୍ନର ବେଳା ଭଇଁ। ପଦେ ଅଧେ ତମେ ଯାହା ବି କୁହ ସେ ମୋ ପାଇଁ ହୁଏ କବିତା। ପଦେ ଅଧେ ତମେ ଯାହା ବି କୁହ ସେ ମୋ ପାଇଁ କବିତା ହୁଏ। ପ୍ରେମ ଥାଉ ଅବା ବିରହ ତୁମର, ଭାବ ପରା ମତେ ଛୁଏଁ। କାହିଁ ତମ କଥା ଏତେ ମନେ ପଡ଼େ କାର୍ତ୍ତିକ ଆସିଲେ ହିଁ। ସତେ କ'ଣ ତମେ ଝୋଟି ମୁରୁଜରେ ମନ କଥା ପାର କହି। ପାରିକୁଦ କଥା କୁହେ ଯଦିଓ ମୁଁ ତମରି ପ୍ରେମରେ ପଡ଼ି। ଭଲ ପାଏ କିନ୍ତୁ ତମ ଭାଲେରିକୁ, ମାଲୁଦର ମାୟା ଭୁଲି। ଯାଇ ଫୁଲ ଦେଖି ତମ ଯୋଡ଼ାରେ ମୋ ଜହ୍ନ ଠିକଣା ଭୁଲେ। ଯାଇ ଫୁଲ ଦେଖି ତମ ଯୋଡ଼ାରେ ମୋ ଜହ୍ନ ଠିକଣା ଭୁଲେ। ମୋ ପରି ସେ କାଳେ ତମକୁ ବି ଚାହେଁ, କହିଯାଏ ତାରା ଫୁଲେ। ହେଲେ ହେଇଥିବି ତମ ସିଦ୍ଧାର୍ଥ ମୁଁ, ଗପରେ କି ଗୋପନରେ। ତମେ କିନ୍ତୁ ସେଇ ଗୋପା ଯେ ମୋ ପାଇଁ, ଲୁଚି ଲୁଚି ଲୁହ ଢାଳେ। ମନ କଥା ତମ ବୁଝେ ବା ନ ବୁଝେ, ମେଘ ମୁଁ ତମରି ପାଇଁ। ଝରିଗଲେ ତମେ ଝରଣାଟେ ସିନା, ଝୁରିଲେ ତ ନୀଳ କଇଁ। କେବେ ହୁଏ ମାଘ, କେବେ ହୁଏ ମେଘ, ପୁଣି କେବେ ମଧୁମାସ। ତମେ ହେଲେ କିନ୍ତୁ ମେଘ କନ୍ୟା ମୁଁ, ତମର ମନ୍ତ୍ରାଦେଶ। ମାଘକୁ ମାଗିନି ମୁଠେ ସରାଗ କି, ପୌଷକୁ ପୋଷେ ପ୍ରେମ। ଯେଉଁଠି ଦେଖିଛି ତମେ ହସିବାର, ସେଇଠି ଭୁଲିଛି ଭ୍ରମ। ଶୁଣିବ ଦିନେ ମୁଁ ତମରି ସହରେ, ଯାଇଛି ଖବର ହେଇ। ଶୁଣିବ ଦିନେ ମୁଁ ତମରି ସହରେ, ଯାଇଛି ଖବର ହେଇ। ସୂର୍ଯ୍ୟ ଥିବକୁ ସକାଳ ବି ଥିବ, କେବଳ ନଥିବି ମୁଁ ହିଁ। ମନ ତ ଦେଇଛି ହୃଦୟ ଦେଇଛି ତମକୁ ମାଧବୀ କହି। କହିନି ବୋଲି ଯା ଭଲ ପାଏ ବୋଲି, ତମକୁ ମୁଁ ଜେମା ଦେଇ। ତମ କାହାଣୀର କାଠ ଯୋଡ଼ିରେ ମୁଁ, ରାତିଟେ ଜୋଛନା ଭରା। ସ୍ମୃତି ହୁଏ ଯେବେ ତମ ପ୍ରୀତିରେ ମୁଁ, ତୁମେ ହୁଅ ସାୟନାରା। ମନେ ପକାଇ ମୁଁ ଯେବେ ବି ତୁମକୁ, ମେଘ ହେଇ ତମେ ଆସ। ନବରସି ପଛେ ଫେରିଯାଅ ତମେ, ମତେ ଲାଗ ମଧୁମାସ। ପ୍ରୀତି ଭୁଲିଲେ ବି ପ୍ରତି ଶବ୍ଦରେ ତୁମକୁ ମୁଁ ଖୋଜେ ପରା। ସେଥିପାଇଁ ତମେ ପାବନି ଗଙ୍ଗା, ମୋ ତୁମ ପୁଣ୍ୟଧାରା। ଅନୁରୋଧରେ ମୋ ଅନୁରାଧା ତୁମେ, ଅନୁରାଗେ ଅନ୍ନଦା। ସେଥିପାଇଁ ସିନା ଯୋଡ଼ ହସ୍ତ ମୁଁ ତମ ପାଖେ ସର୍ବଦା। ଆଜି ନୁହେଁ ବରଂ ଭାବରେ ତମର, ବିଭୋର ମୁଁ ସବୁ କାଳେ। ସେଥିପାଇଁ ତମେ ଭାଦ୍ରବ ହେଲେ ଆସିନ ମୁଁ ତୁମ କୋଳେ। ତିଥି କି ତାରିଖ ମନେ ନାହିଁ ମୋର, ତମେ ଦେଖା ହେବା ଦିନ। ମନେ ଅଛି ଖାଲି ତମେ ଥିଲ ଯାଇ, ମୁଁ ତୁମ ଯବାନୀ ମନ। ଲୁହକୁ ଲୁଚେଇ ଆଖି ଆଢ଼ୁଆଳେ ତମେ ଲୁମ୍ବିନୀ ହୁଅ। ଯେବେ ବି ମୁଁ ଭାବେ ଦୟା ପରିବୋଧେ, ମୁଁ ବି ହୁଏ ଦୟନୀୟ। ମନ ପାଇଲେ ମୁଁ ମଗୁସର ସିନା, ମନ ନ ପାଇଲେ ମାଘ। ମନ ମିଶିଗଲେ ମୁଁ ମେଦୁର ଆକାଶ, ତମେ ମଲ୍ଲାର ରାଗ। ନିଜକୁ ନ ଭାବି ନନ୍ଦବାଳା ମୁଁ, ଭାବିଲି ତୁମକୁ ରାଇ। ସେଥିପାଇଁ ବୋଧେ ତମ ମୋ ଭିତରେ ଦୂରତା ଯାଇଛି ଛାଇ। ରାଧା ହୁଅ ଅବା ଅନୁରାଧା ତମେ, ମୁଁ ତ ଅନ୍ଧାର ରାତି। ଯିବା ବାଟରେ ମୋ ଜହ୍ନ ନଥାଉ, ଥାଉ ଖାଲି ତମ ପ୍ରୀତି। ପ୍ରତି ରାତିରେ ମୁଁ ତମ ପ୍ରିୟତମ, ସକାଳେ ମୁଁ ପ୍ରିୟ ସଖା। ଏଇ କଥା ବୋଧେ ଏ ଜନମ ନୁହେଁ, ସବୁ ଜନ୍ମରେ ଲେଖା। ଜାଣେ ଜେମା ଦେଇ ଡାକିଦେଲେ ତମକୁ, ତମେ ଖୁସି ହୁଅ ଭାରି। ଜାଣେ ଜେମା ଦେଇ ଡାକିଲେ ତମକୁ, ତମେ ଖୁସି ହୁଅ ଭାରି। ତେଣୁ ତ ମୁଁ ହୁଏ ଜହ୍ନ ରାତିଟେ, ନ ହେଇ ଜହ୍ନ ପରି। ରାଧା ହେଲେ ତମେ ଅନୁରାଧାପୁରେ, ମୁଁ ତୁମ ଆରାଧନା। ଜାଣ କି ନ ଜାଣ
हेले मो जीवन व्यर्थ तमरी बिना। तमे सीना राई रातिरे केवल काह्न मु काले काले गपुथिले तेणु तमे गोपरे मु गप हुए निपमूले। पावनी गंगा हुओ अबा तमे प्रीतिर कागज डंगा तम कथा परा कही बसिले मु हुए कांचन जंघा। शीतरे तमर साई बेरिया मु गीतरे गेंडालिया शीत फेरी गले तम स्मृतिटे मु गीत सरी गले दोहा। काली जाई हुओ काठ जोड़ी हुओ अबा हुओ कारू बाकी कहू कहू सीना कथा मोर सरे तम कथा रहे बाकी। विभोर हेउछ तमे मु तमर बंधु हेइबा दिनु जानिले भी तेणु कही पारुनी मु नुहे बोली तम कान्हू। देवी हेले तमे तम दरदरे दुख महुए क्षय प्रात वंदना गाए प्रीतिर मु तम पाई अहरह। गीतरे मु तुम मित हेइनी कि गपरे तम मो गोपा सुररे मो किंतु सेई अनुराग कथा तुम मपा चुपा। तमे सिरी सिरी शीतुआ पवन मु मगुशीर गीत पहली फगुण तुमको छुईले मु भूले शीतर क्षत। मन देइनी कि मकर हेइनी माघरे मु तुम पाई बरंग मेघ हेई तमे झरिले मु भिजुछि भोदुअ होई। गीतरे गीतरे शीत सरे हेले कहानी मो रहे अधा अधा रहे बोली मते लागे बोधे तमे कहानीर राधा। तमरी प्रीतिर प्रतिभर्तरे मुपरा जह्न राति भावरे थाए कि भल पाइबारे साथी म तमरी स्मृति। सुना सकाळटी खोजे ना मु केबे बरं खोजे जह्न राति सकाळ जेहेतु तम स्मृति आणे राति आणे तम प्रीति। आलाप तमर अळप नुहे कि अळप नुहे मो गल्प तम कथा कही बसिले तो मते समय भी लागे स्वल्प। कहंतनी तमे केबे दिने आमे हुअन्ते केदार गौरी कथा हेउ हेउ कहानी हुअन्ते सरु सरु संसारी। भितरे भितरे भीतर कनिका हुए मु तमरी पाई सरागरे तमे सात भाया परी मते देले टिके छुई। झरी झरी तमे झरणा हुओ मु जली जली हुए जुई शेष कथा तम सागर अथच शेष मो मशाणी भुई। भावरे मो तमे भार्गवी केबे भाषारे मो भास्वती अथच तुमको भेटे जेउठी मु सेइठी पाहे मो राति। राति सारा तमे एते गपुछ जे निद मु जाउछि भूली। राति सारा तमे एते गपुछ जे निद मु जाउछि भूली तथापि चाहुनी ए राति पाहु कि गपतम सरू बोली गपतम सरू बोली। धन्यवाद।